जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी कॉमेडी कुक के सब झन ला नमस्कार। आज के हमर वीडियो में बहुत ही कुछ खास होने वाला है, और का खास होने वाला है, मैं तुमन ला बताऊँ। तो आज हमन जाथन फूड व्लॉगिंग करे बर। तो चलो चलथन फूड व्लॉगिंग में। टेंग टेंग। तो संगवारी हो, हमन जाथन हमर गांव से 20 किलोमीटर आगे आरंग, जहां हमन हा का चीज के फूड व्लॉगिंग करबो, ए तुमन ला पता चल जाही। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन आरंग के इंदिरा चौक में, जो बस स्टैंड से थोड़ा दूर है इंदिरा चौक। और यहाँ पास जो है A1 egg roll centre, जो है 3 से 8 के बीच भैया मन जो अपन फादर के साथ जो है यहाँ पास अपन स्टॉल लगाथे। तो वैसे तो हमन सबसे पहले ही पहली ग्राहक रहेन। और यहाँ पास जो है भैया मन हा चिकन चिल्ली, चाउमीन, अंडा पाउच, अंडा भुंजी, ब्रेड ऑमलेट जो सर्व करथे सब झन ला, है ना। तो सबसे पहले हमन तो एग रोल मंगे हन। तो एग रोल सबके प्राइस ह वैसे वेरी होथे अलग-अलग। वैसे तो मैं एग रोल के बता सकता हूँ। एग रोल के अगर डबल अंडा के बनाहूँ त लगही 35 रुपया, और एक अंडा के लगाथे 25 रुपया। और बहुत ही स्वादिष्ट और ज़बरदस्त बनाथे संगवारी हो। ये वीडियो में तुमन ला मैं दिखाहूँ पूरा ऑल प्रोसेस एग रोल किसे बनाथे तेला। तो सबसे पहली हमर जो रोटी है वो मैदा से बने हुए है, और भैया मन जो पहली ले रात से मैं पूछत रहे हूँ, प्लानिंग तो हमन रात से ही कर लेथन बोलिस हवय, काबर कि ओमन ह डेली जो है 200 से 250 रोटी जो है बिक जथे, है ना, फेमस है ओकर वजह से। तो प्लानिंग रोटी के पहली ले हो जथे। ओकर बाद जो है सबसे पहली ओला ढक के अच्छा से टिफिन में रख लेथे। फिर आथे दुकान, दुकान में 3 बजे से 8 से 3, 3 से 8 लगाथे, सॉरी। ओकर बाद स्टार्ट करथे अपन असली काम ला। तो पहली शुरू सबसे पहली करथे जो है, हमन आ रहेन तो हमन मंगे हन एग रोल, है ना। तो एग रोल बनइस हे तो पहली रोटी ला अच्छा से सेकिस हे, सेके के बाद जो है ऑमलेट ला तैयार करिस। ऑमलेट तैयार करके जो है फिर से रोटी ला अच्छा से सेके के प्रोसेस स्टार्ट करिस हवय, और एक एक करके सेकत रिहिस हवय यहाँ पास। वैसे तो भीड़ के लिए डबल के भी प्रोसेस है, और भैया मन बिल्कुल भी जो है कोई भी ग्राहक आथे ओला वेटिंग तो बिल्कुल भी नहीं कराए, तुरंत मतलब सर्व करथे। ये वाला जो है मैं देखत रहे हूँ, क्योंकि भीड़ बिल्कुल भी हो नहीं, तुरंत सर्विंग के जो है सर्विस देथे भैया मन ह, काबर कि डबल तवा है। यहाँ पास वैसे भीड़ नहीं रहिस हवय, हमन फर्स्ट ग्राहक रहे हन, तो बातचीत करत रहे हूँ और मैं हर चीज़ ला पूछत रहे हूँ यहाँ पास, तो बतात भी रहिस हवय। और भैया मन एक चीज़ हरे कि बताए में बिल्कुल भी कंजूसी नहीं करत रहिस हवय यहाँ पास, अच्छा से और सब चीज़ ला बताइस हवय, का कैसे बनथे और कौन से प्रोसेस से बनथे तेला। तो यहाँ पास जो तुमन देख सकथो कि मैं तुमन ला एग रोल के जो है वो रेसिपी दिखात हूँ। तो चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी झन भुलाहू। अगर तुमन 1000 लाइक अगर दे दू ना ए वीडियो में, तो फिर मैं यहाँ जो है महीना में एक बार फूड व्लॉगिंग जरूर करूँ और अलग-अलग रेसिपी, अलग-अलग जो है जगह में जाके फूड व्लॉगिंग तुमन ला दिखाहूँ वीडियो में, ठीक है। तो हमर रोटी हो गए तैयार, और रोटी तैयार होइस हे फिर ओमा जो है मसाला डाले बर बचे रहिस हे, तो मसाला डलात हे प्याज, टमाटर और बंधी भाजी, और यहाँ पर जो है धनिया, हरी धनिया, और फिर आथे सॉस की बारी। तो फिर सॉस डलाही और हमर एग रोल हो जाही तैयार। हल्का हल्का सॉस जो है छिड़कत हे यहाँ पास। हमर एग रोल तैयार हो चुके हे, बस ओला रोल करना बाचे हे, फिर हमन ला सर्व करही। तो यहाँ पास वैसे अच्छा सुविधा है भी संगवारी हो, बैठे बर भी बहुत अच्छा सुविधा है और साफ सफाई भी बहुत अच्छा लगिस मोला भैया मन के। तो जब भी अगर आरंग जाहू तो A1 egg roll centre जाए बर झन भुलाहू। तो देख सकथो तुमन ह, वैसे तो रोटी भी बहुत अच्छा से सेका हे और खाए में भी बहुत ही स्वादिष्ट और बहुत ही जायका लगिस हे। तो यही बात में तुमन लाइक ठोको और सब्सक्राइब करो जल्दी से जल्दी, और हमर अगले वीडियो ला भी जल्दी से वॉच करो। तो मिलथन नया वीडियो में। अगर एला अच्छा से सपोर्ट कर देव ए वीडियो ला, तो फिर मैं कोई दूसरा जगह जाके और फूड व्लॉगिंग करहूँ। तो कैसे लगिस हमर वीडियो ह, बताए बर बिल्कुल भी झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज की वीडियो में इतना ही।